नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक पुराने टाइम री एक बात सुणावों। आज री अपनी बात है एक सुथार री। एक सुथार गांव रे मो मानीज्योड़ो मिनख हो, सलतो मिनख हो, और दो मिनख गांव रा वोने हेलो करता। पर उणने दो बेटा हा, एक बेटो हो बड़ो मेहनती और दूसरो बेटो तो बहुत ही ज्यादा आलसी हो। पर एक दिन उणरो भाग्य कीकर समकियो, कीकर उणने राजा न्याल कियो। आज की बात आप बड़े प्रेम रे हाथे पूरी पूरी श्रवण करजो और चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर लीजो। देखो दोस्तों, आपने इण चैनल माते बहुत ही पुरानी पुरानी जूनी बातों सुणावों और आप बड़े प्रेम रे हाथे बातों सुण्या करो। तो ज्यादातर कहानियों एक दूसरे लोगों तक सुणियोड़ी बात है, बूढ़ियों बडेरों कनूं सुणियोड़ी बातों है। तो आप हमेशा कहानी री तौर माते सुणनी और अच्छी जो भी उण मांयने अच्छी बात वे, उण बात ने तो आप धारण करनी और आपने बढ़िया नी लागे तो उण शब्द ने आप छोड़ देजो, लेकिन आप दिल माते कदई मत लेजो। तो एक कोई गांव रे मो एक सुथार बाबो रेवता, सुथार बाबो रेवता जको रे दो बेटा हा। बाबो बड़ा अच्छा कारीगर हा और गांव रे मोई खील मोकड़ी देणा होता नी, तो आप जणो अड़ोसी पड़ोसी कनूं उधारो ओसीणो करन आटो खा लेता, पर बाबे ने अडीकता के बाबो आन खील मोकड़ी दे, तो बा खील मोकड़ी 12 महीना खील को जावे। यानी बाबे री गांव रे मो बड़ी अच्छी पैठ ही और हथौटी हकरी ही, बढ़िया हथौटी ही। देखो, यूं तो खील पड़ी घटी रो तो जावे कोनी 10 साल ही, पर बड़ा बड़ा परिवार वेता, जिण मांयने 10-10, 15-15 जणों रो भारीक रो, और 15-15 जणों रो भारीक रो, उण मांयने एक ही घटी में पीणो पीणो वे, तो उणरो खील आप जणो किताक दन हाले, 6 महीना, और घणो जोर करो तो 7-8 महीना, 12 महीना। पर बाबे रे हाथों खील घड़ियोड़ो होतो नी, वो खील 12 महीना तक चेंज नी करणो पड़तो। और 12 महीना पसे भळे जको बाबो अच्छो खील उण घटी रे देता, एन भळे वो हालतो। गांव रे मो अच्छी पैठ ही और दो मिनख है जको बाबे ने हेलो भी करता। अबे जको बाबे आपरे मोटोड़े बेटे ने कह्यो, बेटा, मैं जिंदगी भर इण गांव रे मो काम कियो है, तो मने गयो ने हाथ आवे। 2 रुपया किण कनूं मांग लूं नी, तो अजे तक मने ना देणे री किणी हिम्मत नी है, कने वे तो मने जरूर दे। और मैं आधी रात रा मने कोई फोन करे, तो मैं कोई मिनख रो काम अटकण को दूं नी। पर थे मारा बेटा हो, एन मारो है जको थे नाम खराब मत करजो। तो बाबे रे दो बेटा हा, मोटोड़े बेटे तो बाबे री बात हुणी, और वो छोटकियो बेटो हो, जको बाबे री बात ने बिल्कुल कम हुणतो। तो मोटोड़ो बेटो तो कारीगरी रो काम हीक्यो। गांव रे माटी अटी कोई सवरियों घड़नी है, कोई खील मोकड़ी देणा है, कोई तबर रे, फावड़े रे, गैती रे, दातरे रे, कोई डोंडा देणा है, ओ काम हुरू कर दियो। और नैनकियो है जको भाई बड़ो आलसी, एन आप जणो घरे दिन भर हूतो रे, एन अड़ने रोटी बणे, जड़ दे तोणी तैयार हो जावे के लो माँ, रोटी घाल दो, मैं रोटी जीमूं। अब यूं करते करते बाबे जको उण नैनकिये ने घणी बार समझायो, कह्यो, बेटा, तू मारी बात ने समझ ले, जिंदगी आगे पड़ी है और बड़ी दोरी जिंदगी है। एन थू है जको बैठो रहे, बैठो धके कोनी, कहीं न कहीं धंधो कर। देख, थारे मोटो भाई तो धंधो करे और थू है जको बैठो रहे, और बैठो बैठो किताक दन हाली, मने बता। जणो उण एक दिन विचार देख्यो, आपरे पिताजी ने कह्यो, बाबा, मैं एक काम हुरू करूं, मैं जो झाड़का लगावणा हुरू करूं। ए देखो, आप रोज कहो कि भाई धरती रो हणगार तो पेड़ पौधा हरियाली है, तो अपणो जितो खेत है, अर इण खेत रे मां मैं पूरा ही पूरा पेड़ पौधा लगा दूं, तो अपणो खेत कितो है जको सुंदर लागी, कितो बढ़िया लागी। बाबे कह्यो, थू कहीं न कहीं कर तो खरी, भले पौधा ही लगा, ओ क्यों मोड़ो काम है, बहुत ही बढ़िया काम है। पौधा बड़ा हुई, मिनखों ने सायो मिली और लकड़ी री जरूरत हुई, उणने लकड़ी भी मिली। अब वो नैनकियो लड़को तो आप जाणो आपरे खेत रे में बढ़िया अच्छा अच्छा पौधा लगावे, पौधों ने पाणी पावे, पौधों री सेवा करे, बोने जको टेम टेम माथे सोंगाले। एन मोटोड़ो बेटो है जको गांव रे में आपरे पिताजी काम करता, वो काम है जको हंबादियो करण लाग गया। अब भले ही माँ बाप जको रे ओळखाण कम होई नी, तो अठी अठी मिनखों ने भळाई, मिनखों ने भळ घाली, पण आपरी औलाद ने कुणी कंवारी नी रेवण दे। अब बाबे देखियो रे, म्हारे दो बेटा है और दोनों रे यूं करूं ब्याव कर दूं। अब बाबे अठी अठी है जको कणी पूछता सो कि यो मोटोड़ो बेटो तो भाई धंधो करतो अन उणने मिनख ओळखता। मोटोड़े रो तो आप जाणो हगपण वेग्यो, नैनकियो रो हगपण होयो नी। बाबे देखियो रे, परणाऊं तो दोनों ने हाथे, नैनकियो अगर लारे रह गयो, मैं तो हूँ बूढ़ो। एन कहूँ ठा पड़े, काले मैं इण संसार रे में रूं नी रूं, म्हारे नैनकिये बेटे ने परणाई कुण? और बुढ़ापो आप जाणो है जको बहुत दोरो है, वो एक साखी रे मौके है कि बुढ़ापो भगवत दियो, बुढ़ापो भगवत दियो, शक्ति लीनी छीन, हाथ पांव ढीला पड़्या न बोली तेरे तीन। बोली तेरे तीन, कान से सुनता नाई, और पिसक गया दूं गाल, गरड़का आंख्यां माई। आंखों रे मां तो आप जाणो बे गिरड़का निकल गया, और कान है जको आप जाणो हुणनो कम वे गयो, एन गाल मां बढ़ जावे। और वो कहे नी के पिंडियां पोळी हुई, पिंडियां पोळी हुई, निकल गयो तन को आपो, और कहे बंसी राज बुरो है बहुत बुढ़ापो। और बुढ़ापो बहुत ही बुरो है। तो आपरे मोटोड़े बेटे रो हगपण कियो जणे नैनकियो रे करणो। धके गनातों ने कह्यो रे, मैं एक बेटे रो हगपण तो थोरे उठे कियो और बीजोड़े नैनकियो रे हगपण करो, दोनों रे हाथे ब्याव करो। जणो पछे भाई कह्यो, यूं करो, म्हारी काकवडा भाइयों में एक लड़की बैठी है, जको नैनकियो रे हगपण कर दो। तो है जको बाबे री ओळखाण हकरी जको दो ही भाइयों रा, एक ही है जको काकवडो में दोनों बहनों ही दोनों रे हाथे हगपण कर दिया। अठीने 12 महीना पछे बाबे जको दो ही लड़कों ने परणा दिया और दो ही जो लड़कों रे जको घरों बे शक्तियों आई नी, बींदणियों, बड़ी अच्छी, अच्छे घराना री लड़कियों ही। और बे आई जणो हमेशा आपरे पति देव रो हाथ बटावती और थे ओ काम करो, मैं थारो काम रे में सहयोग करूं। पर मोटोड़ो तो धंधो हकरो करतो, उणरो सहयोग करे जणे तो धंधो तेर बढ़िया हाले। पर नैनकियो तो आप जाणो आधी बेला काम करे ने आधी बेला करे कोनी। बा नैनकी भाई री बींदणी कह्यो, पति देव थे ही कोई काम करो, कोई हुनर हीको, हैं? कोई हुनर हीको, बढ़िया अच्छो हाथ री कारीगरी हीको। अबे सुतार हो, अपणा कने काम घणा ही है, और जिंदगी भर काम को खूटे नी, थे कोई हुनर नी हीको तो भूख मरो। अब देखो, मोटोड़े भाई तो आपरे जको बाल बच्चा होया, बोने काम लगा दिया। नैनकियो भाई तो आप जाणो, बे पेड़ पौधा लगावे, पेड़ पौधा नी तो बो काटे। कदे ही भळे उणे मो कवाड़ी बावे नी, और बीजी कोई आवक ही कोनी। अठीने जको बाबो तो बूढ़ा हो गया। बाबो बूढ़ा होया और बाबे कह्यो, रे, हमें कहूँ करणो रियो? नैनकियो बेटो काम लागो नी, और मैं तो है जको हुग्यो बूढ़ो, एन अब है जको म्हारी तो मौत माथे भमे, आज नी तो काले, काले नी तो परसों, एक दिन मने जावणो है। पर नैनकिये बेटे ने फोड़ा घणा पड़ी, म्हारो जीव इणे मोरे ही, पण करूं कहूँ? अर बाबो बूढ़ा होया, एन कह नी पोरो पलटियो, पूनमा धूजण लागा गात, अरे डगतो हाले डोकरो, लकड़ी लीधी हाथ। लकड़ी लीधी हाथ, कमर में वलिया कूबा, अब नहीं गोडों में गाड, कीकर वां में ऊबा। चलता फिरता डगे पड़ो, कठे राखसो हाथ, अरे पोरो पलटियो, पूनमा पसे धूजण लागा गात। वो बुढ़ापो बहुत दोरो है। बुढ़ापो जद आवियो, हुओ हाल बेहाल, अरे डग डग, डग डग सिर हालण लग्यो ने बिगड़ गई सब साल, बिगड़ गई सब साल, बदन सब कांपण लागो, रक्त मांस अरु खून बुढ़ापो तीनों खागो। हो गई कमर कमान, हो गई कमर कमान नी, धनुष री कमान वे ज्यों कमर वेगी। सालता आवे हांपो, हाले जणो थोड़क्या बत्ता पावंडा भरेन होपारो वे नी, होपण ढूक जावे। कहे बंसी कविराय, बुरो है बहुत बुढ़ापो। ओ बुढ़ापो घणो बुरो है। अब है जको यूं करते करते बाबो तो एक दिन पांव पसार दिया, बाबो तो स्वर्ग धाम गया। बाबो स्वर्ग धाम गया, अबे जको नैनकी लड़के री बहू आपरे पतिदेव ने घणो ही कहे, पण वे मोने कोनी। और मोटोड़ो भाई आपरे भाई ने कईं कहे नी, पर भोजाई रे देवर रे आपस रे मों थोड़ो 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 अनबनो होण लागी। वा भोजाई रोज कहती, पतिदेव थोरे भाई ने थे को कोनी, ओ काम करे कोनी, और काम नी करे जणो धके कोनी भाई, बिना काम हाले कोनी। भाई कह रे मैं इने कहूँ कहूँ, एणु काम वे कोनी, थे तो अण कियो कोनी। एन आपे करो काम अन आपों ने भगवान रोटी दे जको आपे इनी जिमाओ, आपण कने है जेड़ी, पसे धकली बात ईश्वर करी जो होई, बीजो तो मैं कहूँ करूँ। पर वा जको भोजाई कहे नी, पराये घर रा टाबर वे, वोने तो कहण नो होश वे। पर भाई तो भाई होया करे, एक ही माँ रे ओजरी में रम्योड़ा वे, चाहे कुछ भी हो जावे, पण भाई भाई ने जको हाका करे, पण हाका करण नी दे। अबे जको भोजाई रे देवर रे अनबन होण ढूकी, भोजाई कहे थे तो भले ही नहरा हो जाओ। एन मोरे भेळो रहणो है कोनी, एन मोरे भेळा थे रहो तो अठे मऊं है जको रोटियों कर करन थाऊं दईजे कोनी, कमावणो ही मोने, रोटी करन देणी, एड़ो मऊं वे कोनी। अबे जको उने घणी बहन लागती देरोणी, पण वा उठे हारे गयो बाद में बा तो बहन आलो गनो तो छोड़ दियो, देरोणी आलो गनो राखे। अरे उने हाका करे, अने जको कह्यो पतिदेव थे देखो काम हीक्या नी, जणो ए दन आया जको मने ही हुणनो पड़े, एन मने तो हुणनो पड़े, मैं तो आंखों मीस हुण लूं, कईं कोनी। मारे कने बैठे थोने कोई गालियों काढता वे, तो मने बहुत ही बुरो लागे पतिदेव। क्या तो नहरा हो जाओ, जको भूख मरो तो बुआ जाओ, बीजो तो मैं कहूँ होई। उण ठा हो के नहरा होया जणो माथे पूरो दबाव आई, एन कदाचित काम लाग जाई तो कहूँ ठा। जणो उण जेठ ने जको भीत रो ओटो देन कह्यो, जेठ जी, रोज रोज है जको मारे जेठोणी सा मारे पतिदेव ने हाका करे, थे पालो हो कोनी, इयो करो, मोने थे इयो करो, नहरा कर दो। मैं मोरो भाग मोरे भेळा भगवान कर जियो, वही कमावन खावन, मने थे नहरा कर दो। अबे जको बा आप जणो मोटोड़े भाई रे घरूं बोली, बेटी रे बापों कमायो नी, धन संपत्ति और कने है नी, घर में सामान पूली हैंग मोरो, एन ए नहरा होई जणो मोरे कनू लेई कहूँ, मैं दो कईं कोनी। एन उण जको नैनकी बींदणी कह्यो, थारे कने देवण ने वे नी, राजी खुशी थने जको माईतों री धरोर में जको भी चीज मिली है, वा चीज मने दे दो। के माईतों री धरोर में, जणो है जको उण जेठोणी कह दियो देरोणी ने, के माईतों री धरोर में कईं को मिल्यो, मारे आपरे घराधणी कमायो और थारे घराधणी ए लगाया पेड़ पौधा, जको पेड़ पौधा वालो खेत हैंग थोरे और बीजो मैं थोने कईं दो हो कोई नी। अबे जको बोने हेजोर जो घरूं बाहर निकाल दिया। अबे जको ए दो ही जणा आपरे जठे झाड़का घणारा लगावड़ा और झाड़का जको झाड़का रे कठी ओलो देन बैठा। एन आप जणो थोड़किया खावण पीवण घर में आ जगह बर्तन दिया न ओढ़ण पहरण वाला आपरे लाया रा, बाकी घणो वंटवाड़ो करन कईं दियो कोनी कि भाई ये धीणे में आ दन, कोई रुपयों में आ दन, जेड़ो कईं कियो कोनी। अब एक दो दिन तो उठे फल फ्रूट खादा न रिया, उणे जको नैनकी भाई, उण पत्नी कह्यो आपरे पतिदेव, पतिदेव बैठो कदे धकी, ए थे यूं करो मने पुगा दो पीर, एन थे जाओ परा कठी बारे काम माथे। ओ कहे थू पीर जाई तो मूं काम माथे कठी को जाऊं। आपे तो अठे ही बैठा रहो। जणो हमें भूख मरो, थे ही भूख मर मरो अन मैं ही भूख मर मरो, जणो मतलब कहूँ? तो थे ही मारे भेळा पीर हाल जाओ। अब देखो, के है नी, सुसरे रे घर नितरो रहणो, सुसरे रे घर नितरो रहणो, मोंग परायो पहरे गहणो, और सते रुपये राखे लेणो, एन इन तीनों ने मूर्ख कहणो। रोज हारियो रे घरे रहवे तो ये मूर्ख मिनख री निशानी है। और गहणो गोटो मोंग मोंग न पहरे, आ ई है जको मूर्ख मिनख री निशानी है। और जेब में रुपया होते ही माथे लेणो राखे, आ ई एक मूर्ख मिनख री निशानी है। अब है जको देखो, आ जो रवाने होण ढूकी ने आपरे पति ने कह्यो, थे ही उठे हाल जाओ, जको भूख नी मरो, मारा भाई ने मारे पिताजी कमावे, जको मने रोटी देई, तो थोने ही देई रोटी, बीजो तो मैं कहूँ बारा लखण है, थोने परणाई ज क्यों मने। ओ है जको लाज बायरो आदमी आपरे पत्नी रे हाथे हाथे एन दे आपरे हारे। हारे गयो आप है जको, उठे जान बैठो अन आपरी माँ ने उठे जान बात करी अण बीनणी। के ओ माँ, पावणा कईं काम करे है कोनी, मैं तो मने भूख में दीनी, मैं तो भूख मर मरूं, मने कर दिया नहरा, दियो मने कईं है कोनी। के अरे बा थारे बहन लागती कि बहन लागे तो हमें बा जेठोणी वालो गनो राखे, बहन वाला गना टूट गया, परणाते ही बहन रा गना तो दूर गया, बा तो है मारी जेठोणी बणियोड़ी। अब है जको मैं तो करूँ तो ही करूँ कऊं, मैं मरणो ही, आप जणो मरो जणो कुण मरे, कालो वे जको एड़ी बात करे। जणो उणे जको लड़की री माँ कह्यो, बेटा थूं थारे अठे रे, अन थारे जको भाइयों ने कहूँ जको थारे पावणे ने कोई न कोई काम हिकाए। जणो उण लड़के री हाऊ है जको आपरे बेटो ने कह्यो, बेटा थारे बहनोई अठे बैठा है, ओने है जको कई न कई काम लगावे कन, ओने को कन काम लागे। अन बे रोज हाला है जको बहनोई ने कहे, बहनोई जी म्हारे भेळा हालो कन, थे कोई काम करो कन। एक दिन कह्यो, दो दिन कह्यो, तीन दिन कह्यो, चार दिन कह्यो, पर बहनोई बात तो माने जणो वे, बहनोई बात तो माने कोनी। यूं करता करता हाला तो कह के थाका। एक दिन होरे जको थोड़ो खारो आकर कह्यो के अपणे कने हुनर घणो ही, अन काम करणे रे वास्ते काम घणो ही, तो ही अठे रोवता फिरो माल मोटियार, अण करती है जको कठे ढकणी में नाक डबो न मरो कनी, अने जको री है, हमें आपणे अठे नी बैठणो, हमें आपणे कई न कई काम करणो। ए काम करे तो मैं काम नी कर सकूं? होरे जी ने कह्यो, थोरे घरे नी राखणो वे, तो है जको मने छेटी है जो कोई झोंपड़ी दोरी, उठे रहूं, मैं मारा अलग ही काम करूं। और 2 रुपया थे मारे वास्ते लगाया तो मैं थोने रोकड़ा पासा दे देऊं। जणो है जको आपरे होरे घरूं थोड़ी छेटी, आजकल तो जमियों रा नाका, पहला तो जमियों रा नाका नी होता। होरे ढोणी थोड़ी छेटी है जको आपरे झोंपड़ी मोड़ दी, आपरी पत्नी उठे, अन रोटी जीमणी वे जणा आपरे पीरियो घरे जान उठे रोटी जीमन आवे, आपरे जको पति ने जीमावे, करो सामान पूळी लेन आवे जको आप ही करन जीमे, आपरे पति ने जीमावे। अने रोज है जको बा पत्नी थोरा करे, एक दिन उण कह्यो के हवारी मैं दिन उगती बेगो उठूं, अन बेगो उठन काम माथे जाऊं। और दूजो दिन बेगो उठ्यो और बेगो परो उठन जठे आपरो वो खेत वंट में आवड़ो पौधा लगाड़ो उठे जान, अन वो पूरी वनस्पति ने हाथ जोड़न कहे, हे वनस्पति, मैं आपने अठे जको उत्पन्न किया है, आपरी मैं सेवा करी है, इणमें मैं कदी है जको एक ही टाली नी काटी है। और आज मैं आपने एक पूछूं, मैं मारो कोई धंधो करणो चाहूं, अर मैं जको एक झाड़के री टाली वाढूं, अन एक झाड़के ने मैं काटूं। उण समय में वा वनस्पति बोली, देख भाई, मने जको अठे थे उत्पन्न किया है, आ वनस्पति आपरे हाथों बाई है, तो थोरे वास्ते मैं यो जीवन देवण वास्ते तैयार। अब उण कने कवाड़ो जको एक संदन नो कोई रूख हो, संदन नो हाकरो रूख हो, जको रूख ने काट परियो, काट्यो अन काटते ही जको बा लकड़ी हाथों हाथ हूकी। लकड़ी बा हूकी, इन्होंने सही जेड़ी है जको लकड़ी परी ले, अन हाकरो भारो करन हेठो आदमी हो, क्यों बैठे खादोड़ो जको शरीर में थोड़ो खायोड़ो हो। अन वो आप जणो वो माथे भारो परो ऊंसान सीधो है जको आपरे कुटिया धके ले जान बे नोख दियो। और घराली स्त्री कहे, अरे पति देव, कई लाया हो? के लायो कई कोनी, संदन नो रूख काट लेन आयो हूँ और इनो कई न कई बणाऊं मैं। तो भाई बणाओ, पति देव कऊं बणावे? अबे जको अब ओले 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 उणे जको घड़ाई करणी हुरू करी। घड़ाई एक दिन एक पागो घड़्यो और बा घराली स्त्री कह रे, हमें तो एड़ा चार मोसा ठोरत और थे करो कऊं? के थू हाको मत कर, मारो मन होई पुळ आई जणो पाटो लेऊं। अब वो पुळ आयो पाटो ले, पुळ आयो पाटो ले, सोगड़ियो देख देख ज्यों ही सुखमणा आवे जणो उठे जको कर दे तो दो पाटा ले परांत पास भळे हो जावे। अब यूं करते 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 6 महीनों जान एक है जको खाट तैयार कियो। और अड़ने है जको आकड़ो घणी वो मातू अंकाड़ो ले ले, अन अंकाड़ो है जको हगड़ो मसळन बढ़िया है जको उणे हरीको बणायो रेशम वे जेड़ो। अन अंकाड़े रो वो खाट बण्यो और बण परो आपरी पत्नी ने कह्यो, जा ले जा, इने ले जाने जको बेच दे, है, इने ले जान बेच दे। अरे बेटी रे बापो, हूँ बेसूं किने ले जान देऊँ? अन 6 महीना थोने घड़तो ने लाग्या नो बेसूं कितो मैं, कीकर बेकियो? जणो उण आदमी कह्यो, देख, इनी कीमत मारे कने है खुद, इनी कीमत है अनमोल। मैं जको पुळ आयो पाटो लियो है, और थू जा जको इनी मोल तो ढोलियो खुद, ओ मुंडे हूँ बोलन कई जगह रेट देनी पड़ी। हैं, ओ खाट बोली, बिल्कुल ओ ढोलियो बोली, और ढोलियो बोले, अन ढोलियो के जकी रेट देनी, चाहे भले कि नहीं दो। तो भाई पतिदेव मैं जाऊं, अणे जको वो खाट माथे ऊंसायो है, उण स्त्री, अन स्त्री खाट माथे पर ऊंसान बा जको बेवती, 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 पूरे गांव रे में फिरे। हकरो खाट देख न हमें कोई आवे जो कोई पूछे, रे बाया, वो खाट कऊं रेट रो, कितना रुपयों में देई? कह्यो सा, ओ खाट तो हम रेट तो खाट ही जाणे, थे लो रो और खाट कहे जकी रेट दे दीजो। मिनख के मन में विचार देखियो, रे खाट कहूँ ठा किती रेट कही, नो खाट कहूँ कही। एन भाई हमें बिना रेट तो आपणे कोई चीज लेणी कोनी। ओ खाट में कही के नी के, एन कितो के, मऊं पछे देईजे के नी देईजे, इण वास्ते भाई ओ थारो मोरे खाट लेणो कोनी। आए जको थाक परी राजा रे दरबार रे आगे जान बैठी। उठे जको राजा कठे बारे भ्रमण करने गियोड़ा, सोम रा इयो घोड़े रे माथे उतरन आपरे पोळने में जावण ढूका ने एक स्त्री ने मोसे रे कने बैठी देखी। के अरे भाई, ओ कांई लायो? के महाराज, ओ खाट है। तो खाट क्यों लेने आई? के ओ बेचणो है। राजा उण खाट रे माथे यूं हाथ फेरियो ने यूं अंकाळो इतो रेशम वे जेड़ो करने जको पूरो मोसो भरोड़ो, बढ़िया मोसो बणोड़ो। तो राजा कह्यो, खाट बेचणो? के हाँ सा, बेचणो। किता रुपया लाई? कह्यो महाराज, खाट री कीमत तो अनमोल है। अनमोल है जणो तो थूं कीकर देई, तो इणी मोल कीकर करो? कह्यो भाई, मोल तो यूं हो सके, खाट मुंडे हूं बोलन परो कहे नी के मारी इतनी कीमत है, वा कीमत मैं लेवण ने तैयार हूं। राजा कह्यो, रे, ओ खाट भी बोली? के बिल्कुल महाराज, थे खाट ने लेन जाओ, ओ खाट बोलन थाने जरूर कही के मारी इतनी कीमत दे दो, वा कीमत मने दे दीजो, मैं ले लूं। राजा कह्यो, थारो है जको एड्रेस पतो? के मारो फलाणो फलाणो नाम है, मैं जको वांरी बेटी हूँ, मैं मारे पति देव दोनों जणा रेवां, मारे पति हो बणायो। तो वे थूं जा परी और काले आन इणा पइया लेन जाजे परी। वो खाट तो राजा ने दे दियो, एन राजा खाट महलों रे में रखवा दियो। राजा कहे, खाट रे माथे आज मैं हूँ, और वो खाट बहुत ही बढ़िया है। रात रे में आपरी कीमत वो खाट खुद बताई, तो आपरी कितनी कीमत बतावे और जितनी कीमत बताई बा मैं काल लेवण ने आई जणो मैं उणने दे देऊं, खाट ऊपर राखणो। अब है जको संदन रा ही पागा, संदन रा ही ऊपड़ा, संदन नी इयो, अंकाले हूँ बणियोड़ो, एन बहुत ही बढ़िया अच्छो मोचो बणियोड़ो। अड़ने तो है जको आ घरे जान आपरे पति ने कह्यो, पति देव, वो मोचो तो मैं ईज ही नी। अरे भाग्यवान, 6 महीना घर ते लागा, एन 20-25 साल है हमारी जिंदगी गी परी, एन ओ मोसो तू ई देन आई री। कह्यो, राजा कह्यो, मोसो बोलन कही जणो मैं काले कीमत दे देऊं। चलो, राजा अपणा पइया राखे। अड़ने रात पड़ी, राजा उण ढोलिये रे माथे आपरे तकियो लगा दियो, माथे बिस्तर लगा दिया। उण ढोलिये रे माथे नेसे हूँ चैन री नींद सूता है। अब राजा ने मन रे मों हूता जणो विचार हो के ढोलियो आपरी कीमत कही और दन उगे उण स्त्री ने इण ढोलिये री कीमत देवणी। कई जेज तो राजा आंख्यों खोलोड़ी हूता रिया, जागता रिया, पर इतो बढ़िया खाट हो, माथे अच्छा बिछावणा करियोड़ा और राजा ने नींद आ गई। अब राजा हूता है, आधी रात रो टाइम होयो और वे चार ही पागा आपस रे में बात करे और एक पागो उण लारले तीन ही पागों ने कह्यो कि भाई थोड़ो थे है जको टेवो राखजो और मैं आधे घंटे हूँ पासो आऊँ और आप जणो इयो ही गयो न इयो आयो। अब राजा ने इयो हपनो आवण ढूको और नींद रे मों ई राजा आवाज हुणी। राजा आवाज हुणी, 1 घंटो, 2 घंटो बाद रे मों वो आप जणो वो पागो पासो आयो। वो पागो पासो आयो ने राजा री आंख खुली। कह्यो, अरे बा, हपने में हुणी जकी बात तो सही है। एक पागो अठूं गयो अपणो, गयो हिदूर। बे तीन ही पागों उण सोतोड़े ने पूछ्यो कि भाई तू हिदूर गयो, टाइम घणी लगाई? के टाइम नी लगाऊं तो कांई करूं। राजा रे इण नगरी रे बारे एक राक्षस हो। कई साल पहला वो राक्षस इण नगरी रे मों जसे जके ने मारन खा जातो। अठे राजा एक नियम राख्यो कि रोज रो एक मिनख उण राक्षस ने देवणो। जद मैं उठे गयो तो वो राक्षस एक मिनख ने बैठो बैठो खावे हो। और मैं जका जोर जोर हूँ राक्षस रो माथो रो माथो कूटणो शुरू कियो और कूट कूट राक्षस ने खत्म कर दियो। आज रे बाद रे मों राजा री नगरी रे मों कोई मिनख ने नी मारे और न कोई मिनख ने उठे भेजणो पड़े। राजा रे वास्ते वो बहुत बड़ो संकट हो जको मैं दूर कर दियो। राजा कानो कान बात हुणी, मन में विचार देखियो रे, दीहे कुणी है कोनी, ये पागा आपस में बात करे। एक हरोतिये रो पागो गयो, मैं तो हपनो देखियो, अन वाकई में पागो तो पासो आन बात करे और कह्यो मैं राक्षस ने मार दियो। देखो तो खरी, अब राजा री सुबह आंख खुली, राजा देखियो रे तो हपनो ही हो, देखियो तो किणी हो कोनी, और एड़ो हपनो आयो अन वाकई में मारो हपनो करो ही, हासो तो नी हो जावे। और राजा सीधा है जको उठे आपरे सैनिकों ने ले अन उण गुफा रे मों गया, अन राक्षस आप जणो मरियोड़ो पड़्यो अन माथे गरीड़ा बैठा। राजा कह्यो, रे, इण ढोलिये री कीमत तो अनमोल है, मैं इण ढोलिये री कोई कीमत कर ही नी सकूं, क्योंकि रोज वो राक्षस मिनख मारतो और रोज रो एक मानखो राक्षस ने देवणो पड़तो। आज उण ढोलिये रे पागे राक्षस ने आपने खत्म कर दियो, म्हारो तो संकट ही दूर कर दियो। और वा बाई I, जण में वा कहे ही नी, जिती मैं कीमत उणने दे देऊं, उणने जिंदगी रे मों जिती धन संपत्ति सहीजी इती दे देऊं। अब अठीने आज आप जणो दोपहर रो टाइम होयो और उण आदमी आपरी स्त्री ने कह्यो, जाओ राजा रे कनूं ढोलिये री कीमत लेन आओ। वा स्त्री आन ऊभी री, राजा कह्यो, बाई बोल। के उण ढोलिये थाने कीमत रो कह्यो? के ढोलिये कईं नी कह्यो, ढोलिये री कीमत तो वाकई में अनमोल है। आज ढोलिये मने कीमत नी कह्यो, थारे 2 रुपया सहीजता वे तो यूं ही पहला ले जा, थारे सही जगह पैसा ले जा, पर ढोलिये हाल तक मने कीमत कह्यो कोनी। वा है जको पासी गी री के मने ईज रुपया नी सहीजे, ढोलियो कहे जकी कीमत म्हारे लेणी। अब दूजोड़े दिन राजा आपरे आराम हूता, राजा ने रात रा हपनो आयो और हरांती आले दूजोड़े पागे आपरे दूसरे तीनों पागों ने बात करी कि मैं अब जान आऊं, म्हारे कोई काम है। ज्यों ही यूं करन वो पागो रवाने होयो और दो घड़ी हूं वो पासो आयो। पासो आयो जणो राजा ने हपने रे मों राजा देखे हपनो और बे तीन ही पागा पूछे रे, थे टेम घणी लगाई, करूं कऊं? राजा री नगरी रे माथे पड़ोसी राजा रे सैनिकों आक्रमण कर दियो, हमलो कर दियो। और मैं जको इता सैनिकों एक हाथे तो कीकर लड़ूं, वारी वारी हूं माथा फोड़ना शुरू किया। तो 100-200 सैनिकों ने तो मैं मार दिया, बाकी है जको दौड़न गया, पर बे तो जिंदगी में आक्रमण करे। राजा एकदम बा हपने में आंख खुली, राजा देखियो रे हपनो आयो कि हाचोणे आक्रमण कर दियो। राजा रात भर उण ढोलिये रे माथे बैठा रिया, दिन उगे ने देखियो रे, जान देखो तो खरी, म्हारो हपनो पहल की रात तो हासो होयो और रातों को हपनो हासो है कूड़ो है। जेड़े सैनिक दौड़ता दौड़ता आया, महाराज, अपणे कोंकड़ रे मों कई 200-300 सैनिक मरियोड़ा पड़्या। राजा कह रो, कई बात करो, हालो जो ना। राजा उठे जोण ने गया, वाकई में सैनिक तो मरियोड़ा पड़्या और कई सैनिकों रा पासा दौड़ता रा पग पड़्या। अब राजा मन में विचार करे रे, वाह रे राम राम जी तुआ, वाह राम जी वाह। वाकई में यो पलंग भाई है अनमोल। पहला तो उण राक्षस ने मार अन मोने जको भय मुक्त कर दिया। अब अपन ने तो ठा ई कोनी कि नगरी रे माथे कोई हमलो करन आवे और अण खाट री वजह हूं म्हारे जको पूरो हमलो कैंसिल हो गयो और जको वने हमलो करने वाला आवे हा, वने बहुत बड़ी ठोस सजा भी दी। और राजा पासा गया, मन में विचार देखे रे, ढोलिये तो कोई कीमत नहीं, अनमोल है, मांगे जो कोई देवण ने तैयार हूं। 10-11 बजे बा स्त्री आई और कह्यो, बोल बेटी, किता रुपया सहीजे? के रुपया ढोलियो कहे जका दे दो। ढोलियो तो बोलियो, ढोलिये अजे कईं कह्यो है कोनी, और थारे रुपया सहीजे तो तू थारे ले। आ कह्यो, महाराज, यूं ही तो कोनी ले जाऊं, ढोलियो कहे जितना रुपया मने देवणा। और वा स्त्री पासी गी, आपरे पति देव और उणने बात करी, कह्यो, राजा कईं दियो? के राजा कह्यो, ढोलिये कईं कह्यो हो कोनी, मने यूं कह्यो थारे रुपया सहीजे जका ले जा। जणो उण आदमी कह्यो कि नहीं, कीमत लावणी ढोलिये री, सहीजे जका रुपया नहीं लावणा, अपणे रुपया नहीं सहीजे, ढोलिये री कितनी कीमत है, बिता रुपया अपणे सहीजे। कईं कोनी, काले जाओ। अब दूजोड़े दिन सोम रो होयो, राजा तो उण हागी जगह हूता। 2 दिन पहला हपनो आयो, ज्यों ही तीजे दिन हपनो आयो और एक पागो गयो, जको घड़ी एक पासो आयो। तीन ही पागों पूछ्यो, अरे, से को आयो पासो? के इतो हीज काम हो, चार जणा ही जा। राजा रे खजाने रे मूं चोरी करन जावता और जावता रा चारां रा ही मैं जको पग भोंगन उठे नोख दिया। मैं मारिया कोनी, थे तो मारन आया, पण मैं मारिया कोनी, बे जीवता है। और धन री गोंठड़ी उठे ही पड़ी है और चारों ने भोंगन आया जको बोरा तो उठूं है जो एक पांवडो आगो हरकी चुको। अब राजा री ज्यों आंख खुली, राजा रात रा दौड़ता दौड़ता गया और खजानजी ने कह्यो, खजाने ध्यान राखो, खजाने में चोरी हुई। खजानजी कहे, हो ही नहीं सके, खजाने में चोरी हुई कोनी। अब राजा ने पूरो विश्वास हो। एक दिन आप जाणो, एक दिन लागो, 2 दिन लागा, तीजो दिन राजा ने पूरो विश्वास हो गयो, खाट कहे जकी बात सही है, म्हारो हपनो झूठो जाए कोनी। खजानजी ने कह्यो, थे हंभाळो, खजाने में चोरी हुई। राजा ने खजानजी दौड़ता दौड़ता गया, चार चोर पड़िया, पग भोंगोड़ा, नारा मारो मती रे, वसाओ, वसाओ। मने दोरा घणा कूटिया, वसाओ। राजा कह्यो, रे थाने कण कूटिया रे? के मैं तो कईं नहीं देख्यो, कोरा म्हारा पग ही भाग्या है। तो अठे आया कऊं काम भाई? कह्यो महाराज, गलती होगी, गलती मने बख्शाओ महाराज, मैं तो चोरी करने आया, मैं चार ही चोर। राजा कह्यो, रे बेटी रे बाप, चोर है तो अने सूली माथे चढ़ा दो। राजा बोने चारों ने पग भोंगोड़ा तो जेल में ठोक्या और दन ऊगे बोने सूली चढ़ा दिया। 12 बजिया ने बा स्त्री आई और राजा कह्यो, बेटा, थारे जितो धन सही जको ले जा, ढो लिया जे मने कहीं कह्यो। कह्यो, महाराज, यो धन को ले जाऊं, ढो लियो कहे जणो धन ले जाऊं। अब राजा ने ठा हो कि भाई एक पागो बोलियो, राक्षस ने मारियो, दूजोड़े पागे फौज ने मारी और तीजोड़े पागे सोर ने मारिया, सोतोड़े कहीं न कहीं तो करतब करी। और राजा सोती रात आपरे उण ढोलिये में सूता है और आधी रात रा टाइम रे मो राजा ने बड़ी नींद आई और राजा देख्यो रे, आज तो जको नींद इतनी गहरी कीकर आवे, 2-3 रात होया पर रात रा नींद कम आवे जके हूँ। राजा परभात ने जागा एन राजा रा पगरिया है जको भोंगोड़ा पड़िया। अब राजा ने ठा पड़्यो, वो न मती वो, आज मारा पगरिया इन पागे ज भोंगिया है। राजा बारे जान देखे तो पगरिया रे कने एक है जको 9 फुट लंबो कोई हाप मरियो। और सैनिकों ने पूछ्यो, थे मारियो रे हाप ने? हाँ, हाँ महाराज, म्हे तो अठे आया ही कोनी। पर राजा ने पक्को ठा पड़्यो ओ सोतोड़े पागे रो काम है। एनो अपनी जिंदगी चार-चार बार बसी है। पहली बार तो उन राक्षस हूँ भयमुक्त कर दिया, दूसरी बार उन्हें जको पड़ोसी राज्य री फौज ही उन्हें खदेड़ी मारिया, तीजोड़े दिन सोर चोरी करता बोने खदेड़िया, आज अपनी मौत टाली है। अब है जको खाट री कीमत अनमोल है, एन वा कही जकी मुंडे री मांगी उन्हें कीमत दे दी। और 10-12 बजिया और बे जको बाई एन बाई रे घराधणी बे दो ही जणा उठे आया। महाराज रे धके हाथ जोड़ने खड़ा है। राजा कह्यो, ओ खाट घड़ियो कणे? उण आदमी कह्यो, मैं घड़ियो। और भाई आप कटे रा हो? के फलोण जी सुतार है बोरे जमाई। अरे पावणो हेटा बो, पावणो हेटा बो, राजा बोने हेटा बैठाया। के पावणो, खाट तो राते बोलन कह्यो कोनी, 3-4 रात है रोज के है। और खाट तो कोई कीमत बताई कोनी, कह्यो कीमत अनमोल है और धकलो मांगे जकी दे दीजो। जणो उण कह्यो, महाराज मांगण री हिम्मत नहीं है, मैं आपरे कनूं मांगूं कहीं कोनी, थोरे देण जिती मने कीमत दे दो, थे राजी होन देवो जो कोई मैं ले लेऊं। तो कहे थोरो गाँव? के मारो फलाणो फलाणो गाँव है। तो कहे थे तो जाओ परा, थे तो जाओ परा और थोरे मते ही थोरे घरे मारे देणो जको धन आ जाई। अब है जको है पति पत्नी दो ही आपरे घरे गया और आपरे होरे जी ने कह्यो, मैं अब जाऊं गाँव, एन राजा मारे माथे राजी हुआ, धन संपत्ति मारे उठे भेजा दे, आपरे भेजा दे। जणो पावणो ने हकरी भलामण दीनी, थे धंधो करजो, और थे पुळ आयो, पाटो लियो, केड़ो धंधो कियो, खाट बेचियो, राजा ने दियो, पण राजा थोरे रेसो तो को राखे नी, पर कोई तकलीफ आवे थे पासा मारे अठे जरूर आजो। ए दो जणे उठे गया, जेड़ा तो घर रे आगे आप जणो चार गाडा धन रा भरोड़ा ऊभा। कह्यो, अरे कटूं आया? के राजा मेल्या थोरे वास्ते। कहूँ बात करो, बात हासी करो। अब है जको अड़ोस पड़ोस में मिनख दौड़ता दौड़ता आया, मोटोड़ो भाई न भुजाई वे भी आया, मन में विचार दे के रे छोटकिये भाई रे तो इतो धन, ओ कण दियो? के ओ राजा दियो भाभी सा। और थे रोज हाका करता, मने हो को रोटी खावण दिया कोनी, मैं थोने कहतो रे, जिन दिन काम लागो उन दिन मैं जको न्याल हो जाऊं, और मैं थोड़ो बहुत 4-6 महीना काम कियो और धन दियो है। एन अबे जको थोरे कोई तकलीफ वे तो एक आधी गाडो थे ले जाओ। कह्यो देवर जी, तकलीफ री तो बात पूछो ही मती। टाबरों ने पालना ही बड़ो मुश्किल काम वे गयो। धन संपत्ति कटे, धंधो कटे, खाली थोने थोने मेणा देता, थे तो न्याल हो गया ने मैं तो जको है थोरे भाई कमाऊ है कोनी। एन खेत में धंधो करे ना तो घरो खर्चो बड़ो मुश्किल वाले। जण नैनकिये भाई कह्यो, ओ एक गाडो जाओ जको मारे भाई रे घरे खाली करना वाला। एक गाडो तो भाई रे घरे खाली करा दियो, तीन गाडा धन है जको आपरे घरे खाली करायो। एन गांव रे मो कोई गरीब अभ्यागत कमजोर मिनख हो बोरी सहायता करी, बोनी धन संपत्ति दीनी। गांव रे मो है जको गांव रो भलो करे और बड़े आराम हूँ रेवे। और बे राजा रा गाडा जका पासा आया रा, एन राजा एक ढोलिये रे वजह हूँ वोने जको न्याल कर दियो। एन उण ज्यों ही पुळ आयो पाटो लियो, पुळ आयो पाटो लियो, ढोलियो जको अलमोल बिक्यो, बे धन मांग्यो नी, पर राजा बिना मांगे ही है जको चार गाडा भरन धन दे दियो। तो देखो, मेहनत तो मिनख ने बड़ी अच्छी करनी चाहिए, और जको मिनख मेहनत नी करे है नी, तो उन्हें जको बिना मेहनत कोई प्रकार रो फल नी मिले। वो आलस में सूतो तो रियो, जड़ तक उन्हें कहीं नी मिल्यो, और कुछ झाड़का लगाया तो बे झाड़का वाकई में काम आया, और 4-6 महीना मेहनत करी तो ही उन मेहनत रो फल बड़ो है जको अच्छो मिल्यो। तो दोस्तों, आपने बात केड़ी कोई लागी, आप कमेंट कर जरूर बता दीजिए दोस्तों। दोस्तों, आप जाणो आजकल देखो एक बहुत ज़्यादा फ्रॉड चल रियो है। यूँ तो गवर्नमेंट भारत सरकार द्वारा फोन लगाओ जणो अपन सूचना भी दे दे, लेकिन कई लोग साइबर ठगों द्वारा ठगीज गया है और बहुत ही बर्बाद हो गया और गेमां रे चक्कर में दो चार गांव में जाते एक आधी आदमी ने कोई रुपया मिल जावे, उण चक्कर रे में पूरो गांव बर्बाद हो रियो है। ऑनलाइन गेम ने फटा करो, छोड़ो, मेहनत मजूरी करो। दोस्तों, कमठे माथे जावे, पूरे दिन तगारियो नोके, बुने ही 400, 500, 600 रुपया मिले, कितो दोरो है जको घर बार उन्हें हलावणो बड़ी मुश्किल काम हो जावे। और आप जणो एक खटको दबावते ही कोई करोड़पति बन सके? कदे ही नी बन सके। तो आपरे भुजा माथे थोड़ो जोर राखो। और म्हारा जका देखण वाला दर्शक हो, आप हूँ बारंबार हाथ जोड़न विनती है, निवेदन है कि आप ऑनलाइन गेम हूँ हमेशा दूर रहिजो। जो आपरी कोई बात मानतो वे तो उन्हें भी कहजो कि ऑनलाइन गेम हूँ दूर रहो, हाथ हूँ कम मजूरी करो पर अच्छी करो, जिंदगी रे मो कदी फोड़ा नी पड़ेला। और ऑनलाइन गेमां रे मो नी तो घर ने मुंडो बतावा जेड़ा रोला और आखिर रे मो पछे गलत कदम उठाओ और आप जणो किने घर ने किने बर्बाद करो। इन वास्ते हमेशा इन बात ने ध्यान में राखजो। और ऑनलाइन गेम हूँ देखो प्रचार करे, करणिया करे, आपे तो उन्हें कई कह सको, यूं कह सको भाई मत करो, मगर फिर भी करे तो आपने खुद ने हावचेत होणो है और थोड़ो विचार कर और धैर्य हूँ काम लेणो है। तो दोस्तों, आप इन चैनल माथे बड़े प्रेम रे हाथ इन बात ने सुनी, इन वास्ते आपने बहुत बहुत धन्यवाद।